कैसे छोटे, आज कोनो नहीं आत हे तो धीरे धीरे आही गा, धीरे धीरे। ओही देख भैरा कका आत हे। तुमन कैसे इठे बैठे हरे? कैसे काका, बने बने त का? बैठ काका बैठ। का तोर ऊपर में बैठना का? ऐसे खसकत हँव, बैठ काका बैठ। नया दुकान खोले हन का काका? मोर दुकान ला खोद दे तो रे बेटा हो। कल रात के डेरा सांप ह चुचर के भाग गिस बगल लागत हे। काका, दुकान खोले हन गा, दुकान। अच्छा, दोनों कान के ला खोदत? नून, हल्दी, मिर्चा बेचथे, वही दुकान खोले हन गा। अच्छा, अच्छा, वही हे। वही दे देख तो छेदुक टोली लटक मटक आत हे। कैसे करिया भैंसिन असन दिखथे रे। कैसे टूरी? का हो गिस रे टूरा? ते कैसे रे करियन बिलई असन दिखत हस रे? ब्यूटी पार्लर नहीं खुले हे, टिकली पाउडर तक नहीं हे तेरे हमर ठी। हम तो नया ब्यूटी पार्लर खोले हन, तोर दई ल तक भेज देबे, मोर काका बना दिही। ओकर दई ह तको आही रे आज। नंबर दे ना रे टूरा। ले लिख, 9898। डौका कबे त जानबे। भाग रे रोगहा। ओ टूरी ह का का कहिस रे, आजकल बढ़िया बढ़िया सुने बर मिलथे। छोड़ गा काका, तोर बस के बात नहीं होय। ओ टूरी तुमन अइसने कहा नी। बता काका। 10898, खोजत जाबे त पुलिस थाना जानबे। तो पाँव परत हँव गा काका, ते जा ठिला। मैं कहाँ पाप करत हँव रे? तुँहर अड़के अड़के रेहे बर पाप करे हँव मैं हा। पाप नहीं कहत हँव गा मोर बाप, जा ते ठिला। मैं कहाँ बाप बनिहा नाती छंती वाला आदमी। तुँहर जमाना में रहे त मैं बनेच बाप बने। ते चाट के गे ना का काका। ओ भाई, मारो मुझे, मारो। ते काबर निपोरी मोला मारत हस रे? ते त मारे के हस निपोर। मैं डायलॉग धरत रहे, तो निपोरी ऐसी तैसी। देखे जाना मने दारू हे बहाना, तोला मिले जाना मने दारू हे बहाना। संझा बिहाना तोर गली आना जाना रे दारू वाली।